बड़ी सुंदर भाव में जिनका तिलक भइल उनका नाम का सोनू जी। सोनू जी के तभी तिलक के भइल अब शादी हो जाई ओकर बाद बियाह होई तो शादी बियाह। अच्छा ये कही होला ना यही खातिर तो सोनू जी के अभी तिलक भइल अब शादी हुई। जब शादी कह के कन्या के घरे नहीं है तो कन्या बड़ी सुंदर भाव में पता चलल कि वही 2 दिन के बाद दूल्हा राजा जाता रहे ड्यूटी करे बाहर कमाए ताले औरत कहे तू बैठ जा रहुआ बैठ जाए। एक बहुत आदत हो गई बा तू बैठ जा ताले कन्या बड़ी सुंदर भाव में घर में से निकल पकड़ी पैर वही ये राजा जी काहे रानी ए सैया जी बोला हो रानी करे अरे बोला करे जी हमर हाथ के मेहंदी ना छूटल हनु हाँ जे हरदी लागल वो ना छूटल और रउआ बाहर कमाए जाता नहीं। अरे ना कमाए तो का खाइबू हो घिउरा तो फरते नहीं के घरी अब निकले लगी ताले औरत बड़ी सुंदर भाव में कहता है कैसे कहतरी कि जाला परदेसवा पिया या राजा कि जाला परदेसवा पिया ले एगो रसरी पिया क्या बात ए पिया ए राजा हमरो मोर दाना लगा दो चलन ओंग फसरे लगी ओ खामा में बनो औरत बड़े सुंदर भाव में कहत तरीके राजा जी काहे रानी कि जाला परदेसवा पिया ले ले एगो रसरी पिया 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 हमरो गर्दनवा में लगा द फसल डाले औरत बड़ी सुंदर मीठा मीठा चलते बाबा बड़ी सुंदर भाव में बताओ तरीका ए राजा जी डोली से उतरला हमरा 4 दिन न बोला जी भाई मेहंदी महावर हमर हाथ के ना छूटल
में हमार दोस्त नहीं थे। बात पूछेंगे मत रो अपन पापा जी से पूछी। ये अगुआ आनर रहल होई एक खातिर चोरी लगा। अरे ये अगुआ पप्पू भैया न रहले। हाँ एक खातिर